आप सब ला नवा जिला के, अब छत्तीसगढ़ में सारंगढ़ बिलाईगढ़ जिला बने के बाद छत्तीसगढ़ महतारी के कोरा में, महानदी के कोरा में ये 30वां जिला बने हे। आप सब ला बहुत बहुत बधाई। ये 3.75 साल में हमर प्रदेश में छह ठक नवा जिला बनाएन, 85 तहसील बनाएन, एकर सेती कि आम जनता ला एकर सुविधा मिल सकय। पहली गौरेला पेंड्रा मरवाही जिला से एकर शुरुआत होए रहिस हे, उहाँ काम काज शुरू हो गे। अब पांच जिला बांचे हे, तेनो में काम अब शुरू हो गे। कल हमन ह मानपुर, मोहला अउ चौकी जिला के शुरुआत करेन, आज आपके जिला में शुरुआत होए। अउ ये जिला इकाई अउ तहसील इकाई बनाए के पीछे उद्देश्य यही हे कि आम जनता ला एकर सुविधा मिल सकय, प्रशासन अउ जनता के बीच में दूरी कम होय, कोई भी व्यक्ति ला अपन जिला मुख्यालय में जाए में, तहसील मुख्यालय में जाए में ज्यादा दूरी नहीं होना चाहिए। आसानी से दिन भर में काम करके अपन घर लहुट जाए। पहली जिला मन बहुत दूर दूर रहिस हे, गरीब आदमी, किसान हे, वो जा नहीं पात रहिस हे। आज छोटे जिला होए से आसानी से पहुंचे जाही अउ ये प्रशासन के लाभ आम जनता ले मिलही। सारंगढ़ जिला बनाए में 1950 से मध्य प्रदेश के समय पहली जब सीपी बरार रहिस हे, तब ये जिला के मांग हो रहिस हे अउ तब से लेके आज तक लगभग 72 साल बाद सारंगढ़ जिला बन पाइस। वो महापुरुष मन ला, जे मन ये आंदोलन करिस, येला सारंगढ़ जिला बनाए बर जेन मांग करे रहिस हे, जेन आंदोलन करत रहिस हे, लगातार प्रयास करे हे, कभू नागपुर, कभू भोपाल, कभू रायपुर के चक्कर लगाए, वो सब सियान मन, कतको झन मन ह आज स्वर्ग सिधार गे। कुछ साथी मन अभी भी बचे हे। अभी उमेश भाई बतात रहिस हे कि आदरणीय नंद कुमार पटेल जी, आदरणीय शक्राजीत नायक जी भी सारंगढ़ जिला बनाए के समर्थन करे रहिस हे। वो सब पुरखा मन ला हम स्मरण करत हन, याद करत हन कि आज ओकर मन के सपना साकार होइस। ये क्षेत्र के बहुत ही गौरवशाली परंपरा, रियासत के नाम से जाने जात रहिस हे, लेकिन धार्मिक रियासत के रूप में हम एकर पहचान हे। ये सारंगढ़, जिहां टिमरलगा में नाथल दाई बिराजे हे, मध्य हिस्सा में समलेश्वरी दाई बिराजे हे अउ अंत गांव कोसीर में कौशलेश्वरी दाई बिराजे हे। अउ साथ ही हमर गुरु घासीदास जी के तपोभूमि सारंगढ़, अउ इहें ओकर मुख से पहली बार सतनाम शब्द निकलिस हे अउ तब से सतनाम पंथ चले हे। त अइसन महापुरुष मन ला, समलेश्वरी दाई ला, नथलाई दाई ला अउ कौशलेश्वरी दाई के साथ साथ गुरु घासीदास जी भी स्मरण हम करत हन अउ प्रणाम करत हन। जेन किसान मन ला, अन्नदाता मन ला हम जेन विश्वास दिलाए रहेन कि आपके धान 2500 रुपया क्विंटल में धान खरीदबो, ऋण माफी करबो, ऋण माफी हम पहली कर देन, 2500 रुपया क्विंटल में धान खरीदी के काम ला करेन। दूसरा साल कोरोना भी आगे, भारत सरकार अड़ंगा भी लगाइस। वो परिस्थिति में राजीव गांधी किसान न्याय योजना हमन लागू करेन। ये साल दू किस्त मिल गे, पिछले साल के चार किस्त मिल गे, ये साल तो 2540 रुपया मिलत हे। अभी जेन धान बोए हो, तेन ह 2640 रुपया पड़ही। अउ चुनाव साल में 150 रुपया कहूँ समर्थन मूल्य बाढ़े, तो समझ लो 2800 तरफ जाही। तो जेन हम 2500 रुपया करेन, ओकरो ज्यादा जात हे। किसान मन के संख्या जिहां 15 लाख रहिस हे भारतीय जनता पार्टी के शासन काल में, आज 26 लाख किसान राजीव गांधी किसान योजना के लाभ उठात हे। 11 लाख किसान मन के संख्या बढ़े, कृषि रकबा बढ़े, किसान मन के आय बढ़े, संपन्नता आय हे। आज हमर अन्नदाता छत्तीसगढ़ के खुशहाल हे, खूब आशीर्वाद हमर अन्नदाता मन देत हे। अउ यही कारण देखो छत्तीसगढ़ में आज फसल बहुत लहलहात हे। आप सबके आशीर्वाद, आप सबके पुण्य प्रताप हे।